जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे गौरी गौर वाला दिन, मतलब गोवर्धन पूजा। त आप सब कोई ला गोवर्धन पूजा के बहुत सारा बधाई हो संगवारी हो। एक दिन गैप होइसे कुछ कारणवश, शायद अमावस्या रहिसे संगवारी हो, एकर वजह से। और कोई कोई जगह मनाइस भी है, तो अपन साइड कब मनाइसे तेला जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। हमर गांव में तो हो गे हेवे गोवर्धन पूजा, लेकिन आज हरे हमर घर के कुछ कार्यक्रम, मतलब नवा पानी खाबो आज हमन हा, और बहुत सारा कुछ कुछ कार्यक्रम हरे संगवारी हो आज। तो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहू और वीडियो ला लाइक जरूर कर दू, अपन संगवारी मन साथ शेयर कर दू। तो मैं घर के सबसे बड़े बहू हरों, ता मम्मी मोला अभी कार्यभार दे दे हे एक ठोक, मतलब जो नवा पानी वगैरह बनाथे तेला। तो चलो संगवारी हो, अभी मैं ना बनाहूँ, मतलब ओ साल बनाए रहे हों, सीखे रहे हों, मम्मी सिखा रहिसे, और ए साल पूरा मोरे ऊपर पूरा डिपेंड करत दे दे हेवे, मतलब मोर ऊपर पूरा दे दे हेवे कि तेहा बनाबे करके। तो चलो बनाहूँ अभी मैं हा, रोट वगैरह बनाथे वही ला। तो चलो संगवारी हो, और कुछ खाए नहीं हन हमन अभी, काबर कि जे दिन नवा पानी खाथे ना, वो दिन कुछ खाए नहीं, उपास रहथे बोलथे। तो जल्दी जल्दी बनाहूँ मैं हा, काबर कि सब कोई अभी कुछ भी नहीं खाए हे, घर के कोई भी सदस्य कुछ नहीं खाए हे। तो चलो चलथन अभी नीचे में। मैं अभी रानी के कमरा में आ हूँ। मोर कमरा में थोड़ा से ना, का बोलथे, लाइटिंग के प्रॉब्लम रहिसे, एकर वजह से। तो चलो चलथन। तो संगवारी हो, अभी मैं ना आटा गूंथत हूँ, बनाना स्टार्ट करत हन अभी हमन हा। तो अभी पद्मनी सब्जी बनाही, खट्टा वाला सब्जी बनही। और अभी यहाँ पास में हरी नवा चावल के गूंथे जाथे आटा, तो यहाँ पास गरम पानी अउ नवा चावल के आटा गूंथे बर रख दे हूँ। संगवारी हो, यहाँ पास नवा चावल के आटा के बनाथे और नवा चावल के आटा ला शायद गरम पानी में ही गूंथे जाथे, तो मैं गरम पानी में अभी आटा ला गूंथत हूँ संगवारी हो अच्छा से। ओकर बाद रोट बनाना स्टार्ट कर चुके हूँ संगवारी हो यहाँ पे। और हमन ऐसी वाला में बनाथन संगवारी हो, मिट्टी के बर्तन में। आप मन का में बनाथो, जरूर कमेंट करके बताहू। ताली बस पीटत संगवारी हो। संगवारी हो, मतलब ना चावल आटा के बनथे, तो वैसी ये बनात हूँ मैं हा। और इमे बनथे का तेला, तिलई बोलथे संगवारी हो, इमे बनथे। रोट। हाँ, आप मन घर कैसे बनथे तेला बताहू, मतलब ईच में बनाए जाथे कथे, तो बनात अभी। तो संगवारी हो, अभी मैं चूल्हा में बनात हूँ। चूल्हा में बनाए के भी एक्सपीरियंस रखना चाहिए इंसान ला, बोलथे ना। तो वैसे ज़्यादा चूल्हा में खाना बनाए नहीं हूँ, लेकिन अभी तो एला चूल्हा में ही बनाए ल पड़ही, तो अभी चूल्हा में बनात हूँ मैं। हाँ, दिखा देत हूँ आप मन ला, ये दे। बहुत थोड़ा टाइम लगथे संगवारी हो, एला थोड़ा ना पकाए ल पड़थे, तो धीरे धीरे करके बनत हे अभी ये दे। अउ इमे बनाए ल पड़थे संगवारी हो। देखो संगवारी हो, ये बनात हे रोटी वाला। रोट। रोटी वाला रोट। नवा पानी खाथन, खाथन। अउ ये कामा बनात हस ते? एला बोलथे तेलई। तेलई? तेल डाले नहीं समझ में। तेल ऐसी बोलथे, दादी बताइसे कि ये तेलई बोलथे। हाँ, देखो, काला कलर के देख। ईच में बनथे बोलथे। हाँ, तो इसको ऐसे ही सेक भी सकते हैं आग में, मतलब। इसको आग में? हाँ। आग में नहीं, ईच में बनाथे। अउ ना, मैं बड़े हरों कि मोला अभी कार्यभार सौंपिस, मम्मी बनात रहिस पहली। हाँ। अभी मोला सौंप दे कार्यभार। सही बात। चलो, बनाओ कम से कम। संगवारी हो, एदे इतना बन चुके हे, अभी इतना अउ बने बर बाकी हे, अउ अभी बनतेच हेवे एदे, तो थोड़ा समय बस लगही, फिर बन जाही। तो संगवारी हो, अभी बन के रेडी हो गए हेवे, तो अभी एला चढ़ाही, तो मैं लेगत हूँ। बस दो ठो बस बचे हेवे, तो चलो चलथन। दो ठो ला भी देखिए हा, मात्र दो ठो बस बचे हे, चढ़ा दे हों मैं हा। कैसे? हाँ। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो, जावत हन अभी, ठीक है। अउ आज बनी हमर घर जिमी कांदा, मतलब बना जिमी, जिमी, जिमी। कांदा, कांदा, कांदा। ले लो, ले लो, ले लो। तो चलो संगवारी हो, अभी हमन बहुत मस्ती करत रहथन, पता है, हर चीज में ना पंच निकल जाथे हमर मन के मुंह से। लेकिन सिर्फ कुछ कुछ ला देख पात हो आप मन। हाँ, अब मतलब बताओ संगवारी हो, रियल वाला तो कभी हो ही नहीं पाए, काबर कि हमेशा मोबाइल में हाथ, मतलब मोबाइल में हाथ बोलत हों, हाथ में मोबाइल नहीं रहे तो बहुत सारा मोमेंट तो ऐसी नहीं होए, और जो जो शूट होथे ते हो पाथे बस, है ना? कैमरा लगाए लगी घर में। बिग बॉस वाला। हाँ, बिग बॉस। चलो ठीक है, चलत हन। अरे हो, ए साइड भी चूल्हा में ही जिमी कांदा के खट्टा वाला सब्जी बनत हे, एकदम टेस्टी टेस्टी। तो एक ठो अउ चूल्हा बने हे संगवारी हो ए साइड, तो एमे जिमी कांदा के सब्जी बनत हेवे, एदे एला पद्मनी बना हेवे। अभी लगभग बन के पूरा तैयार हो गए हेवे। अउ गैस में बहुत समय लगथे संगवारी हो, एकर कारण ना हमन चूल्हा में ही बनात हन, मतलब शायद बड़ा बस तलाही गैस में, ओकर बाद सब चीज बन के रेडी हो गए हे। संगवारी हो, प्रसाद बने के बाद में यहाँ पास लाके रख देंव। फिर मम्मी पापा मन दोनों कोई पूजा करिस हे, फिर हमन सब कोई बारी बारी से पूजा करे हन संगवारी हो। ओकर बाद हमन ला प्रसाद मिलही, नवा पानी वाला खा के ही खाना खाबो। तो संगवारी हो, आप मन कैसे करथो जरूर कमेंट करके बताओ। अभी हमन दोनों कोई पूजा करत हन, भगवान के आशीर्वाद लेबो हमर देवता धामी के, अउ ए हरे हमर घर के देवता धामी। तो संगवारी हो, आप मन जरूर कमेंट करके बताओ कि आप मन का बना के खाथो। हमन रोट और दूध में पाँव पखारथे ना, वही में खाथन हमन ह। और सब कोई अपन अपन हिसाब से करथे संगवारी हो, सबके थोड़ा थोड़ा अलग रथे। तो आप मन कैसे करथो जरूर बताहू। और यहाँ पास हमन पूजा पाठ कर डलेन, फिर डंडा सरन पाँव परत हन हमर घर के देवी देवता के। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, बहुत मजा आने वाला है आज के ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बड़ा बनाए बर दाल पीसत हे दे रानी हा। बचे हुए काम ला करत हे। का का? बचे हुए काम ला करत हे के? बड़े दीदी के रहते हुए मजा ही मजा। तो बेट संगवारी हो, सोचो, मोर रहते हुए मतलब फुल मजा है ना, मतलब काम कम करे ल पड़त हे। हुक्म चलाऊंगी मैं, आंख दिखाऊंगी मैं वाला सिस्टम खत्म हो गया लगा दे। वो जमाना। संगवारी हो, बहुत झन ना ये वाला मंगलसूत्र ला ना पूछथे कि सोना के हरे कि आर्टिफिशियल हरे करके। तो संगवारी हो, है ना, सोना के ही मंगलसूत्र हरे, आर्टिफिशियल नो हरे। बहुत झन पूछिस त मैं बता देंव, बहुत सुंदर दिखथे डिजाइन करके। काबर के आर्टिफिशियल नहीं पहने हैं। वाह, ऐसे कोई बात नहीं है। इयरिंग्स वगैरह पहनथों आर्टिफिशियल, लेकिन ए है ना गोल्ड के ही हरे। और ये रानी हार के हरे, तेला मैं निकलवा के मंगलसूत्र बनवाहूँ। और आप मन बहुत मोला बोलथो कि गोल्ड कलेक्शन दिखाओ, तो संगवारी मोर इतना सारा भी गोल्ड नहीं है कि मैं गोल्ड कलेक्शन बना सकूँ। और सबसे फर्स्ट बात तो ये भी बात नहीं है, मैं बाहर में रहता हूँ ना, तो मोला थोड़ा डर लगे। एकर पास अतना सारा गोल्ड है संगवारी हो कि ना ये दिखाना नहीं चाहे। बिल्कुल भी काबर नहीं। कि ये यहाँ गांव में नहीं रहे, बाहर में रहथे तो थोड़ा सा रिस्क नहीं लेना चाहे। इतना सारा नहीं है संगवारी हो, हाँ, लेकिन मैं बाहर में रहता हूँ ना, मैं अपन पास पूरा अपन गोल्ड में नहीं रखूँ, मम्मी पास भी छोड़ के चल देता हूँ। कुछ कुछ जो जरूरत है तेला बस रखता हूँ, काबर कि मोला थोड़ा सा डर लगथे भाई। आप मन समझ सकते हो, बाहर में रहते तो लगथे डर। एकर वजह से नहीं दिखाऊँ, लेकिन इतना सारा भी नहीं है, बस जरूरत के सामान है मोर पास, इतना सारा नहीं है भाई। और मोला तो देख रहे हो संगवारी हो, थोड़ा बहुत है, तेला मैं दिखा दे रहा हूँ। एकर में बहुत सारा है, मोर कर बहुत सारा नहीं है भाई, मतलब जरूरत के सामान है, जितना भी है पर्याप्त है। उल्टा कहा थे, उल्टा, एकर का बहुत सारा है, मोर कर थोड़ा है कहा थे। हो गए, भर दे फार्म। भर दे फार्म मतलब? इसने ये कहा था, मोर कन ज्यादा है का? मोर कन की ज्यादा कहाँ है? जतनी है, उतना है। हाँ, मतलब जतना है, मतलब बहुत खुश हो, लेकिन हमू हा गा, खुश हन गा। मतलब आजकल वैसे भी गोल्ड ज्यादा कौन पहनथे संगवारी हो, मतलब आर्टिफिशियल शौक के लिए रखे हाँ, पड़थे। कान वान के तो आर्टिफिशियल ही पहनथन हमन अधिकतर, बहुत कम पहनथन। अभी ये तो त्योहार बारे करके पहने हैं, ये तो मन गोल्ड के कान के पहनने वाला रहिस ना। पहनू अभी, अभी जल्दबाजी में, कल भी वैसे हो गया, आज भी वैसे हो गया। जानता लाल में पहना दूँ। हाँ, रुक ना, दाल ला पिसन दे। तो संगवारी हो, ब्लॉग वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, ठीक है। संगवारी हो, अभी हमन प्रसाद उरसाद खा डरेन, अभी खाना खाथन। वो अभी पूड़ी बड़ा बनाना चाहिए, लेकिन थोड़ा सा भूख लगत है ना, तो खाना खावत हन। तो चलो मिलथन फिर आप मन ला, ठीक है। तो यहाँ पास मोर खाना रेडी है, जिमी कांदा और चावल खात हो संगवारी हो। संगवारी हो, तो अभी बनत है हमारे घर बड़ा। अभी पूड़ी बने नहीं, सिर्फ बड़ा बनना स्टार्ट हो, इतना सारा बचे है, देख सकते हो, है ना? ता एक एक कन के थोड़ा से बनाही, थोड़ा से मैं बनाहूँ, कुछ ऐसे होही। हाँ। मिलजुल के बनाबे ना तो फिर हल्का लगथे। हाँ, वो जल्दी हो जाथे। हाँ। अब अभी खाना खाए बर भी आई शायद, एकर वजह से बनाए पड़ा। तो चूल्हा में बनाथन, काबर कि गैस में ना खड़े खड़े एकदम पैर दर्द होए लग जाही करके इति आए हवन। हमर मन के खुद के डिसीजन हरे। मतलब हमन बनाबो के। तो बने रहू व्लॉग में आगे। अब एकदम मस्त देखो सेकावत हे। तो संगवारी हो, अभी सब कोई खाना खाए बर आहे, दे बैठे हे। दादी बैठे हे वे। संगवारी हो, ओती हमर मन के खाना बनाना चलत हे। रानी अभी ओती पूड़ी तलत हेवे और एती खाना खाए बर आए रिहिस, त अभी मैं एती खाना पोरसे बर आहूँ। पद्मनी हूँ मैं खाना पोरसत हन संगवारी हो, सब कोई आए हमर परिवार के मन ह अभी खाना खाए बर, अउ आधा झन अउ आही, अभी आधा झन आए हेवे। संगवारी हो, अभी हमर पूरा परिवार के मन खाना खाए बर आए हेवे। दीदी मन ह, हाँ, मतलब आधा झन आए, आधा झन नहीं आए हे, अभी धीरे धीरे करके आही। ता कुछ बोलना चाहत हो दीदी हो तुमन? नहीं, सुफन देवर बाबू मन नहीं बात करत हे, इसीलिए मुंह बंद, बंद। वो दे संगवारी हो, बहुत देर हो गए छोटू के बुलाते। एकदम गुस्सा में आ, एकदम गुस्सा। ता संगवारी मन ला हैप्पी हैप्पी हो दिवाली बोल दो ना ता, ओकर से गुस्सा हो। हैप्पी दिवाली संगवारी हो, टाटा बाय बाय। हम लोग रायपुर वाले दोनों देरानी जेठानी है और हम लोग वोटिंग डालने के बाद चले जाएंगे रायपुर ऑफिस। ओती भी सब कोई खात हे। हाँ, तो चलो संगवारी हो, ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन। ओती सब कोई ओदे अउ खाना खात हे। हैप्पी दिवाली बोल दो सब कोई। कुछ बोलना चाहता? वाह, बोलना हो। बोलना। जाती है अर्जुनी, खाती हूँ केला, इसके बाद तो मैं बताती हूँ आगे। तो संगवारी हो, मन बहुत मजाकी हे, अभी मजाक करत हे, हंसी मजाक चलत हे, सब कोई खाना वाना खावत हे। तो ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो, मिलथों मैं आप मन ला, ठीक है? संगवारी हो, अभी ना ओती खाना पीना चलत हे, एती खाना बनाना चलतेच हे, मतलब ना पूड़ी उड़ी तलात हे दे। अभी कैसे लागत तोला? गर्मी लागत बस। तो संगवारी हो, बहुत सारा तल के मैं गे हूँ, ओकर बाद बहुत सारा अभी तले बर बाकीच हे, त ए तलत हावे। संगवारी हो, अभी मम्मी पूड़ी बेल बेल के देवत हे ते, अभी बहुत देर हो गई, बेचारी मम्मी भी थक गए हवे। लेकिन का करबे, इतना झन, इतना सारा बनाए ल पड़थे कि सब कोई भीड़ भीड़ के बनावत हन, तब भी सभी तक के बन नहीं पाए, काबर कि क्वांटिटी बहुत ज्यादा बढ़ गए हे बनाए के, है नी? ज्यादा मात्रा में बनाना। अउ नवा पानी खाथन ना, तेकर सेती वो अब्बड़ बेरा हो जाथे। खाना खवावत ना, खात नहीं हस। खाना। तो संगवारी हो, अपन देवर मन के हाथ से ही खाऊं कि इसके ही गोल खवावा छोटू भैया। Happy birthday to you. ए, गुस्सा हो गई रहिस हे संगवारी हो, मोर देवरेच के हाथ से खाऊं कहिके, एकरे कारण छोटू भैया खवावत ओला भी। हाँ, इसनेच हे। चल, आजकल खाओ। हाँ, हार के देख। लेकिन छोटू भैया आज तक के हमला इतना प्यार से नहीं खवा है ना। बोले हो त मोला भी खवाथे दे, बता। मोला बिना बोले, मैं तो कुछ नहीं बोले हूँ, तब खवाथे। मोला पहले हो भी। चल, बड़ा लोग खा लो। ठीक। कुछ शायरी बोलना जल्दी, याद करत हे। चल बोल। काका ये भाई, हलाम कैसे? हमार बहू मन तो छत के ऊपर में चढ़े तो बनाओ कैसे? लेकिन बहू मन तो ही का ना बन, ही का ना बहू मन तो ए दे, ए दे करे बैठे, अउ मैं कैमरा के पीछे में हूँ। जुड़िस हे, जुड़िस हे। दादी प्यारी को हम पटाते हैं अकेले। ए दी सब कोई बैठे संगवारी हो। सब जन मिलके मानते हैं हैप्पी दिवाली। सबका स्वागत है हमारे घर में। देखो, हमार दाई मन आए, हमार दादी मन, सब हमार दादी है, सब जन हैप्पी दिवाली मनावत हैं। हैप्पी दिवाली। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। अगर वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो ला लाइक कर दो, अगर चैनल में नवा हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दो। मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू।